भले जेके भी असांजा सॼणा आहिनि दुश्मन बि खोड़ आहिनि जेके अम्मा जी ग़लति न्यूज़ था हलाइनि शर्म अचणु खपे उन्हनि खे बि शायदि उन्हनि खे कंहिं मार न ॼणियो आहे अलाए किथां पैदा थिया आहिनि जो अहिड़ी न्यूज़ था रखनि ऐं मुंहिंजे ख़्याल में उहो बि अहिड़ी न्यूज़ जो शिकार थी वेंदा ज़िंदगीअ में। बहरहाल मां उन्हनि जे बारे में का डिस्कस नथी करणु चाहियां। मां इहो थी चवणु चाहियां त असां हिते डाओ हॉस्पिटल में आहियूं ऐं डाओ हॉस्पिटल में असां कीअं आयासीं उहो थी मां ॻाल्हि कयां। उते अम्मा वारनि जो एक्सीडेंट थियो, अम्मा वारनि खे नवाबशाह खणी विया, उते अम्मा जी फर्स्ट एड ट्रीटमेंट थी, अम्मा वारनि खे जेका बि पलस्तर वग़ैरह थिया या अम्मी खे ड्रिप लॻी, सभु जेके बि असांजा आर्टिस्ट हुया नवाबशाह में अम्मा जी मदद कयूं उन्हनि सभिनी जी मां थोराए थी आहियां। पर हू अम्मी जा वाक़ई में अम्मा चवंदी न सॼी सिंध मुंहिंजा बचा आहिनि ऐं वाक़ई में उन्हनि वाक़ई में इहो करे ॾेखारियो त अम्मी जा सभु बचा आहिनि। ऐं उन्हनि पोइ अम्मी खे जेको बि उन्हनि ट्रीटमेंट ॾिनी आहे जे मां जीअं ई उते पहुतमि त हिकिड़ी गाॾी मां निकिरी करे मां एम्बुलेंस में वञी वेठमि त एम्बुलेंस में वेही करे मतिलबु मां उते का बि अम्मी जी न कई न कुझु मां महिनत कई, उहो सभु पहिरियां खां थी पियो। अम्मी एम्बुलेंस में ऑलरेडी वेठी, मां बि वञी उन में वेठमि। नादिया जी बि तबियत ठीकु न हुई, उहा बि एम्बुलेंस में हुई। मुंहिंजो भाउ मुंहिंजो घर वारो सभु गॾु हुया। असां उतां आयासीं हिते कराची में, जॾहिं हिते कराची टूल खां बि पहिरियां हुयासीं त मूंखे अचे टेंशन वरितो त मामा खे खणी काॾे वञा, छो जो उन महिल मुंहिंजा हथ ख़ाली हुया। जेको हुयो उहो जेतिरा पैसा हुया उहो मतिलबु ट्रीटमेंट जे हिसाब सां त न हुअण जे बराबरि आहिनि न। असां हिकिड़ा मिडिल क्लास माण्हू आहियूं, कोई एॾी स्टैंडर्ड वारा ऐं हाई क्लास माण्हू त न आहियूं न, ग़रीब आर्टिस्ट आहियूं। ठीकु आहे, त मां उतां परेशान पई थियां त हाणे मां कयां छा। पोइ जॾहिं मां आयमि त मुंहिंजे काफ़ी सहाफ़ी आहिनि जेके असांजा मुस्तफ़ा मल्ला ऐं ॿिया आर्टिस्ट आहिनि जेके बि असांजा सुञाणण वारा आहिनि, सभिनी जूं कॉलूं पियूं अचनि, एतिरियूं पियूं अचनि जो मुंहिंजी बैटरी हिन जी मोबाइल जी घटि न आहे थींदी, कॾहिं बि ख़तमु न आहे थींदी, पर सफ़ा बैटरी लो थियण लॻी। मुंहिंजी पाण जी कंडीशन बि ॾाढी ख़राबु हुई, छो जो अम्मा खे ॾिसां पई ब्लड में सॼी ॻाढ़ी लॻी पई, अम्मा रड़ियूं पई करे ऐं अम्मा जे सूर मूंखां बर्दाश्त न पियो थिए। मुंहिंजी ब्लड प्रेशर सफ़ा घटि थी वियो, ॻाल्हाइण जहिड़ी कोन हुयमि। त ग़लति न्यूज़ माण्हू वेठा हलाइनि पिया।